ન્યુઝ ફોર કઠિયાવાડ માં આપનું સ્વાગત છે હું શીલા મહેતા અમદાવાદના ના લાંબા વડ આવેલા ઉમા પાર્ક જાવેદનગર રહીમનગર રહીમ ઇકરા ડુપ્લેક્સ ગોલ્ડન પાર્ક રહેમત અલીફનગર નગર નજર પાર્ક ના આશરે એક હજાર થી વધુ મકાનો આવેલા છે હાલ ચોમાસા દરમિયાન વરસાદ પડતા ત્યાં પાણી ભરાતા અનેક મુશ્કેલીઓનો સામનો સ્થાનિક લોકોને કરવો પડે છે ત્યાંની જનતા સાથે વાત કરતા જાણવા મળ્યું છે કે દસ થી વધુ વખત ગટર તેમજ પાણી ભરાઈ જવાથી એમસી ને અરજી કરવા છતાં પણ કોઈ કાર્યવાહી કરવામાં આવી નથી સ્થાનિક લોકોએ ત્યાંના કોર્પોરેટર કાળુ ભરવાડ ડોક્ટર ચાંદની પટેલ માનસી સોલંકી આ બધાને અનેકવાર રજૂઆત કરવા છતાં પણ કોઈ પણ પ્રકારની કાર્યવાહી કરવામાં આવી નથી. સ્થાનિક લોકોના ઘરમાં ગટરના દૂષિત પાણી ભરાઈ જાય છે અને તેઓને અનેક મુશ્કેલીઓનો સામનો કરવો પડે છે. તેમજ મસ્જિદની બહાર પાણી ભરાઈ જાય ત્યારે મસ્જિદમાં પણ જઈ શકાતું નથી. એક અઠવાડિયાથી ગટરના પાણી ભરાયેલા જોવા મળ્યા. ગંદકી અને દુર્ગંધે પોતાનું ઘર કરી લીધું છે. કાંડાડૂપ ભરાઈ રહેલા દૂષિત પાણીના કારણે રહીશોને પોતાના ઘરની બહાર પગ મૂકવો મુશ્કેલ બન્યો છે સ્થાનિકોએ આ અંગે અનેક વખત ફરિયાદ કરી છે પરંતુ એએમસીએ કોઈ પગલાં લીધા નથી તેવામાં ચોમાસાના લીધે શહેરમાં રોગચાળાએ માથું ઉચક્યું છે ત્યારે અહીંયા પણ મચ્છર સહિતની જીવાતનો ઉપદ્રવ વધ્યો હોવાથી બીમારી ફેલાશે તો તેના માટે તંત્ર જવાબદાર રહેશે તેવું લોકોએ જણાવ્યું હતું आपका नाम जेना आपको क्या परेशानी है अभी मेरे को गटर की तकलीफ है कम से कम दो महीने हो गए हमने बहुत अर्जी डाली है पर अभी तक हमारी कोई सुनवाई नहीं हुई और इसमें आपने देखा कि इतना सब पानी हमारे बच्चों के स्कूल मदरसा कहीं नहीं जा सकते और मेरे दोनों बच्चे हैं छोटे वो दोनों बीमार है दवाखाने में एडमिट करेला उनको और अपने कालो भरवाड़ के पास जाते तो बोलते हम भंगी को भेज देते वो सलिया मार के चले जाते हमारी परेशानी दिन पे दिन बढ़ती जा रही है और अपने जाते हैं तो बोलते हैं वो भंगी भी आते हैं। फोन बैठ जाते थोड़ा पानी जाता है फिर वीडियो उतार के वो चले जाते बोला बस हमारा काम हो गया तो अब हम जावे तो किसके पास जावे ये है नकर। आपके घर में जो गटर का पानी भरा है कितने दिनों से भरा और आप क्या चाहते हो कि पानी का निकल नहीं? महीने से भरा है भाई पानी दो तीन महीने से दो तीन महीने से पानी भरेला है और हम चाहते कि हमारे पानी का निकालो हम उसमें खाना भी नहीं पका सकते और पीने का पानी भी नहीं पी सकते हमारे पानी में भी बदबू आ रही है अब करे तो हम क्या करे किसके पास जावे हमारी कोई आगे वन सुनवाई भी नहीं ले रही है बोलते हम जाओ भेजते क्या बोला आगे हम अर्जी कर रहे हमने आगे भी करके देखी ऑनलाइन अर्जी करी वो भी हमारी कोई सुनवाई नहीं है બચ્ચે આપને ઉમા પારક આ પારક અને આ પોઈન્ટ ગંદા પોઈન્ટ આવે છે અને ગંદા પોઈન્ટ આવે છે એની અંદર કિટારા પહેલા છે એટલે ફુવારા ફર્યા છે બાલ બચ્ચો ને જાદરું જાદરું થઈ જાય દાખલ કર્યા છે વાયલા ને બચ્ચો કોઈ દેખે લખતું નહીં વોટ લેવા કે ભાઈ સાહેબ હમ મર જાયેંગે તુમરે લિયે હમ તુમરે લે મર જાયેંગે મોદી કહેતા હૈ સબકા સાથ સબકા વિકાસ આ જે કાટા કરમતા છે એ સમજા લોકો ખાઈ જાય પૈસા આની બજેટ હતી ભાઈ પર મારી બજેટ અંદર હતી પણ જે સમજા લોકો હે અમે પૈસા ભર્યા છે અમે પૈસા ભરાપન હાજર રૂપિયા અમે ભર્યા છે અને ઓનિયન જે તમે કહાઈ નહીં કરતા આ બચ્ચા જુઓ તમે ધારા ઉલટી અને તમને રિપોર્ટ બતાવીએ

मंदर बीस में बीस दिन से हमें कंप्लेन आवेली है अरे रोज दोबारा फोन करिए जाए आवे जे पर ये आवता नहीं क्या समस्या आपको यहाँ पे गटर लाइन की समस्या है और प्राइवेट साफ कराते हैं घड़ी घड़ी किसी को बुलाते कोई आता है कोई नहीं आता और इतने नखरे करते आने जाने में इतने-तने 5-5 400 रुपए देते हम काम कराने के बच्चे हमारे दो दो महीने से बीमार पड़े पानी की है, वाले तो कुछ करते कि नहीं, ही चले जाते, करते, है। नहीं करते और कालू भाई भी आते हैं कुछ नहीं करते नहीं कालू जाते भाई जाते। भी आते वो भी कुछ नहीं करते सुनवाई बांस वाला पानी आता है तीन बजे चार बजे पानी आता है पानी का कोई टाइम टेबल नहीं है बीमार हो गए हम जग जगते हैं मैं मुराबी भी अब्दुल रही हूँ अभी आपको यहाँ कौन सी समस्य है आप समस्या है जो अभी समस्या गटर की है अभी अभी गटर की समस्या है और पानी की तो तकलीफ पिछले है ना पच्चीस छब्बीस साल से है सर और पानी गंदा आता है बिल्कुल पानी अच्छा आता है बराबर ठीक है पानी गंदा आता है और स्टेप बाई स्टेप बाय पानी मिलता है जैसे मैं भर लूँ बराबर उसके बाद दूसरे को मिले पानी ऐसा है एक साथ पानी का फोर्स छोड़ते नहीं है करी है इसकी इसके मैंने हमने वहाँ है उनको, आलू बर्बाद को आलू करी, को पे करा कंप्लेन करी हमने लेकिन वो कोई एक्शन लेते नहीं है कितने बार जाके ना तो गटर नही और शायद देखो गटर का तो बारो है आज तो बारिश है बारिश नहीं होती ना तो भी घरों में पानी भर गया था यही हाल है घरों में भर जाता है पानी सारे पीछे, पीछे से कटर चैम्बर भर जाते हैं पीछे से ऐसी इधर का पानी भरता है ना तो हमारी कटर अंदर से आपकी क्या मांग है पानी की जाते है देखो तो सर हर पंद्रह दिन में हर महीने में हमको भा� प्राइवेट से पैसे देने पड़ते है ठीक है और हम कंप्लेन करते हैं तो वहाँ कोई एक्शन लेते नहीं है बराबर और कचरे वाला भी नहीं आता है हमको दया राम पर डालने जाना पड़ता है कचरा भी यहाँ एक नहीं हम नहीं पूरी पब्लिक परेशान है मतलब पानी की गटर की रस्ते की लाइट की हर चीज़ के लिए परेशान है सर आप निकाल करो हम यही चाहते हैं हमको रास्ता भी साफ चाहिए बराबर रास्ते क्लियर करो और गटर क्लियर करो पानी अच्छा दो हमको हमारे बच्चे कितने इतने मानने पड़ गए बीमार हो रहे हैं डॉक्टरों को फीस जा रही है हमारी आमदनी इतनी है नहीं है सर क्या करना बताओ हमारे घर वालों की तो इतनी इनकम भी नहीं है ठीक है